नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानूं स्वागत है। दोस्तों, आपणी बात चले ही पांडवां रो हिमाळो, यानी भगवान श्री कृष्ण द्वारिका हूं कागज लिखन मेले कि अब द्वापर युग रो अंत हो रियो है और कलयुग री सोयो पड़न ढूकी है और आप पांडव लेखे रा जीव हो, आप सती मिनख हो, इणे वास्ते आपरे माथे कलयुग री सोयो नी पड़े, आपरे माथे अण कलयुग रो प्रभाव नी पड़े। उणूं पहला आप ए राजपाट मैन माळिया छोड़ एन हिमालय में जान आपरो हाड गाळ। तो भगवान श्री कृष्ण नो कागज धर्मराज युधिष्ठिर आपरे सब भाइयों ने सुणायो, हैंग मान गया, लेकिन भीम जी नी मान्या। जणो पछे गुरु महाराज ने बुलाया और गुरु महाराज जी आगे बात करी कि पांडव म्हारी बात ने मानता वे तो मैं ही रसोई करूं, नी तो रसोई करूं कोनी। भीम जी के नजरे देखूं तो मानूं। तो पांडवां ने कलयुग रा चरित्र गुरु महाराज दिखाया, जणो हैंग पांडव मान्या कि अब म्हारो हाड म्हे हिमालय जान गाळ। ए पांडव हिमालय होमे रवाने वे है और अने जको सुगन है जका पलाऊ है। आज की बात आप लारले भाग रे में सुणी है और आज आपने इण भाग रे में सुणाऊं पांडवां ने किण प्रकार सुगन पलाऊ वे और वे पासा हसनापुर रे में आवे और एक धर्मबहन करे उणो मोमेरो भरे। आ बात आप बड़े प्रेम रे हाथे पूरी पूरी श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। देखो, हाथों छोटी मोटी झोंपड़ी बणायोड़ी वे नी, वा ई आपां ने छोड़णो कयो वे तो बड़ो मुश्किल काम है। वे पांडव कितो दोरो राजपाट हासिल कर्यो और धर्मराज युधिष्ठिर चक्रवर्ती सम्राट हा, इतने बड़े राजपाट रा राजा होते हुए भी वे इण बात ने स्वीकार करी कि अब कळयुग री सोयो पड़े, उणूं पहला पहला आपां ने ए राजपाट छोड़ हालणो है। तो पांडव उठूं रवाने होण ढूके न भीमजी जावे जको बे महल माळिया हैंग तोड़णा हुरू करे। और दूजोड़ा भाई कह रे, भीमजी करो कऊं है, ए तोड़ूं? के क्यों? क्योंकि आपे तो पासा आओ कोनी, ए कऊं काम रा? अरे भीमजी, आपे तो पासा नी आओ, पण कोई काम आई जके री बढ़िया। अरे कोई न कोई तो आपणी जगह इणे मों रही, वणे काम आई। आपे ए दौड़न जाओ जणो आपां ने कऊं मिल जाई, आपे कऊं मातवरी हो जाओ। और भीमजी ने हमजान बुझान वे जको रवाने वे हिमालय में। ज्यों ही वे हसनापुर बारे निकलिया है और उण टेम रे मों वोने होळे होळे सुगन है जका पलाऊ होण ढूका। तो केड़ा सुगन वे के कंवळे बोले कागलो, कंवळे बोले कागलो और सोमे सजगे सियाळ और काळे घड़े कुभारजा वळगी वड़ले डाळ। और सहदेव जी बड़ा ज्योतिषी हा, एन कागले ने बोलते हुणियो, होमे हियाळिया बोलता जावे और एक काळो घड़ो ऊंचावड़ो न कुभारजा वेती वेती होमे एक वड़लो आयो और उण वड़ले रा टैनी तोड़ी है, लकड़ी भोंगी है और फेंक दी। सहदेव जी कह्यो, ऊभा रो भायो। के क्यों? क्योंकि आपां ने हुगन है जका मोळा व्या। बीजोड़ा भाई बोलिया, अरे हुगन और मोळा भळे की कर रिया? के मैं आपने कहूं कोन, हुगन तो मोळा होया। तो ये होया केड़ा? के हुगन एड़ा होया, आपां ने पासो हसनापुर रे मों आणो पड़ी। अरे सहदेव जी, ए थे केड़ा हुगन विचारिया, आपे कोई हगपण ने थोड़े जाओ, कोई हावो लिखावण ने थोड़े जाओ। अरे ओपे जाओ तो राजपाट त्याग ने हिमालय दी जाओ। आज अपने केड़ा हुगन जोवणा। तो धर्मराज आप जाणो सहदेव जी ने कहे कि सुगन लेवो घर बैठतो, सुगन लेवो घर बैठतो आसण ठोड़ कियो। अरे जठे सुगन नहीं लीजिए हरि शरण में गियो। सुगन लेवो घर बैठता आसण ठोड़ कियो, जठे सुगन नहीं लीजिए हरि शरण में गियो। अरे भाई, सुगन लेणा वे तो घरे बैठा वो, उठे सुगन लीजे। और अपने तो हिमालय में जाणो है, अपने केड़ा हुगन लीजिए। एन आपे भगवान रे शरणों में जाओ, आज अपने हुगन बिसारणे रो काम है कोई नहीं। सहदेव जी के कोई बात नहीं भाई, वगर पूछे आ बात करी है। और थे पूछ्यो वे तो मैं बात बताई होती तो कुछ बात अलग ही, और थे पूछ्यो ही नहीं, मैं बात बताई जणो आज म्हारी बात ने कुण माने? सहदेव जी रो एक नेम हो, सहदेव जी बिना पूछे आगले ने कोई बात बतावता कोनी। लाक्षागृह रे मो आप जणो जहर रा लाडू थाळ मो परोसन पांडवां रे आगे राख्या। पांडवां रे मो एक नेम हो, सहदेव जी हुक्म देता जणो ही वे जीमणा हुरू करता। और वे लाडुआं रा थाळ भरेड़ा पड़ा, सहदेव जी ने ठा हो के लाडुआं रे मो तो जहर है, खावते ही पांडव तो खत्म हो। और पांडव पूछे ही नहीं, सहदेव जी बिना पूछे कहे ही नहीं। सहदेव जी एक बीजे रे मुंडे हमें जाके कोई पूछे तो को भाई अण लाडुआं में जहर है। और भीम जी रे तो जीमणे री उतावळ, भाई सहदेव जी विचार क्यों करे, आज लाडू मिलोड़ा ने विचार करे, एन मने तो भूख लागोड़ी है ना, भूख तो तैर हली बड़ी। और सहदेव जी देख्यो, अरे भीम जी खावणो नहीं हुरू कर दे, यूं करन आप एक लाडू ले परो आप रे करम रे मो ठोक्यो। एन भीम जी हंस्या को, आज लाडू मिलिया है, ओने ले परा न करम रे मो ठोक्या तो करम ठोकीजे, ओने लाडू थोड़ा ही पावे। सहदेव जी के बात बा कोनी, तो केड़ी बात है, को कोनी? के थे पूछो ही कोनी तो एक ही कर को। अरे ओ पूछ्यो, हमें तो को के लाडू रे मो जहर है। के हो ही नहीं सके। अरे मैं आपने कूं, कोई दूजे जीवड़े ने कटे नोक्यो और बे जीवड़ा खाते ही खत्म होण ढूका, ठा पड़े, ओहो, गजब रा घर कर दे, जीवड़ा मरे। और वे लाडू है जको त्याग दिया है, वे लाडू नहीं खादा जण उठे वारा प्राण बस्या। और भले के कहीं वे तो को, जण वने ठा हो, विदुर जी संदेश मेल दियो कि वो महल है जको लाख रो है और इनमें आग लागी तो आप बळन राख हो जाओ, दरवाजो एक है, बारो निकलने की जगह है कोनी। तो पांडव खुद उठे सुरंग बणा एन खुद आपरे हाथों आग लगा उण सुरंग रे मोंकर वेन बे बारे गया परा। सहदेव जी कह रहे, आज बिना पूछे कहे जणो म्हारी बात रो कहीं मोल नहीं। कोई बात नहीं। वो आगे वे जको पांडव आगे रवाना हुया है और आगे जावे मरगा दौड़ दौड़ आडा फिरे। अर मरगा फदा के आडा फिरे, पांडवां धरो मती पांव। दवा जगवी तोरे, पांडवां दूजो देश बताय। मरगा फदंग आडा फरे, पांडवां धरो मती पांव। दवा जगवी तो पांडवां दूजो देश बताय। ए पांडवां, थे तो कलयुग हूँ डरता और राजपाट छोड़ परो थे तो हिमालय में जाता रहे। पर मैं हिरण जात, मोरी आ समाज कटे जाई, मोने जको कोई दूजो देश तो बताओ। वे कहे कि मोने दूजो देश बतान पसे जाओ, मैं कटे जाऊं बताओ। मरगा हैंग आडा फरिया जणो पांडव बोलिया कि भाई देखो, अब सत रो पोरो होळे होळे खत्म वे, एन थे खड़ खाजो, हवा बकजो, जाय बसो बनवास, काले माथे रो मानवी मती करजो विश्वास। अबे जको थे कोई मिनख रो विश्वास मत करजो, खड़ खाजो, हवा बकजो, एन थोरे पीणे री जरूरत है कोनी पाणी, हवा बको तो ही थोरे जको प्यास बुझ जाई। वनवास में रहजो, घर बार छोड़ देजो, क्योंकि काले माथे रो मानवी मती करजो विश्वास। अब थे विश्वास वारे माथे करजो मती। अबे जको यो करन पांडव आगे रवाने होया है। आगे एक बड़ी भारी नगरी आई, जठे हैंग वाणियों रो वास, वाणियों रा घर उठे बहुत ज्यादा। उण गांव बारले पाए रुक्या है। एन पांडवों कह्यो, भीम, आप जाओ जको पाणी लेन आओ रा। भीम कह्यो, बिल्कुल, झारी दो जको मूं पाणी लेन आऊं रो। अब भीम जी झारी ले परान आगे रवाना होया। बीजोड़ा भाई तो उठे बैठा, भीम जी आगे पाणी देवणे जावे। पांडव हिमालय हालिया, बांधव सरे बाजार। अबला एक ऊमणी, दूमणी बीजी मंगलासार। सरोवर रे माथे वा झारी भरी है, देखे तो तीन चार एक लुगाइयों पाणी लेवण रे वास्ते आवे। एक है जका मैला कुचेला कपड़ा पेरोड़ा, फाटा कपड़ा पेरोड़ा, और हाथ रे मों इंडोणी लियोड़ी, बोको घड़ो लियोड़ो, एन बड़ी दुखी है जको बारे लारे लारे आवे। भीमजी री माथे नजर पड़ी, भीमजी मन में विचार देख्यो रे, बीजोड़ी तो हैंग भाई हंसे, आ एक ऊमणी दूमणी, कारण कऊं इने, दुपुद्या कऊं है, इने तकलीफ कऊं है। भीमजी देख्यो आवण दो, आ कने आवे, पसे मैं इने पूछूं। वे हैंग आप आपरा घड़ा लेन रवाने होण ढूकी, आ ई लारूं घड़ो लेन हौले हौले रवाने होण ढूकी, भीमजी जान कह्यो, बेन ऊभा रो। भीमजी पूछे के भीमे मुख सूं भाखियो, सुण बेनड़ म्हारी बात। भीमजी बतलावतो बेन ईज कह्यो, भीमे मुख सूं भाखियो, सुण बेनड़ म्हारी बात। अरे दिल में दोरो आणियो, म्हाने बात बताए। हे बेन, थू म्हारे धर्म री बेन है और थे दिल में तो दोरो क्यों आणियो? मने थारे मन री बात बता। वा बोली के मन री बात केने केवूं कुण सोंभळे, मुख भर कह्यो नहीं जाय। अरे गूंगे मन सपनो भयो, पसे समझ समझ पछताय। मैं किणने कूं, म्हारी कुण होंभळे? भीमजी के रे भाई, थू है जको मने बात तो बता, हैं? थू मने बात तो बता, थारे तकलीफ कऊं है, थू नी कही जड़े, मैं तो म्हारे अणजाणो, मने तो कईं ठा पड़े नी। जणो वा भीमे ने जको बात बतावण लागी, कह्यो के कुळ में ऊगो खेजड़ो, कुळ में दीसे नहीं कोय, दिल में दोरो आणियो, कुण म्हारे मन री जोय। अबे जको म्हारे मन री कुण जोवे? काळजिये करवत वे, ओमी सोमी धार, के जाणे मन मोयलो, के करणी रो किरतार, के जाणे मन मोयलो, के करणी रो किरतार। के तो म्हारो मन रो अंतो जाणे जीवड़ो, के पसे म्हारो ईश्वर जाणे। भीमजी कह रे बाई, तो कह तो खरी, अकी शब्दों में तो थारो दुख आतो होई, के आवे तो के, के सासू सुत बिन सासरो, बिना पूत परिवार। सासू सुत बिन सासरो, बिना पूत परिवार, अरे बिना बंधव री बेनड़ी, जीणो दृगासार। और तीनों रे जीणो बहुत दोरो है। भीमजी इण बात ने ध्यान दियो के तीनों रे जीणो दोरो कीकर, के भाई स्त्री रे पति नी वे तो उणने सासरो केड़ो, उणने जीणो बहुत दोरो काम है। और परिवार रे मों, कुटुंब रे मों पूत नी वे, जिणी गोद खाली रह जावे, तो उण स्त्री रे जीणो दोरो है। और जिण स्त्री रे भाई नी वे, और दूजोड़ा रा किणई भाई आवता वे, वदावणा करती वे, हैंग इन बा मुंडो उतारे, उणने जीणो बहुत दोरो है। जणो इणने ठा पड़्यो के इणने भाई नी वेला, कह्यो मने थारे भाई कोनी, मने यूं लागे, बात हासी है, म्हारे जको भाई नहीं है। भीमजी के तू चिंता क्यों करे? अरे म्हारे तू डोरो बांध, जीवणो हाथ आगे कीनो, म्हारे डोरो बांध, मूं थारे धर्म रो भाई, और थू है जको भाई बिनो रो। जणो कह्यो रे भाई, डोरा तो इण सरोवर री तीर माथे भळे मैं दो तीन ओड़ बांध्या है, वे हाल तक पासा कदी मने मिलणे ही आया। भीमजी कहे, रे दो तीन जणों रे भळे थे डोरा बांध दिया तो पसे म्हारे ही बांध दो कनी, एक डोरो म्हारे ही बांध दो। बांधे सत रो डोरड़ो, म्हाने मन अभिलाष, करमों री धर्मों करूं, म्हाने सही भोण री साख। हे भाई करमो, और मैं थने करमों री धर्मों करूं, मने सूरज भगवान री साख है, और थू म्हारे जको डोरो बांध दे। और उण आपरे ओढ़णे रो सींदी फाड़ परी, एन भीमजी रे हाथ रे वो सत रो डोरो बांध दियो। कह्यो के धिन धिन धर्मो बेनड़ी, धिन पांडवों सत वीर, अरे करसूं थारे कोंसळी, कोई पहले भव रो हीर। तू चिंता मत कर, थारे मने हंज में आई जकी मैं थारे कोंसळी ओढ़णो लेन आऊं। और तू चिंता मत कर, मैं थारी बात ने समझ गयो, पण काम काज कऊं है थारे घरे? के काम काज तो म्हारे जको सोरी रो ब्याव है, बीजोड़ा रे हेंगों री मोमेर आई, और म्हारे तो कोई मां जायो भाई तो है नी, धर्मेला किया तो बे पासा ही वळन म्हारा वळ फेरी करी नी। के तू चिंता मत कर। के धिन धिन धर्मो बेनड़ी, धिन पांडवों परसंड, करसों थारे कोंसळी, पसे खबर पड़े नवखंड। हे करमो, तू चिंता मत कर, मैं ऐसी कोंसळी लावांला, नवखंड रे मों खबर पड़ी के मोयरो भरियो है, तो पांडवां पर ही है, तो चिंता मत कर। यों करन वा घड़ो भरन रवाने होण ढूकी। भीमजी मन में विचार देख्यो, रे पूछ्यो ही कोनी, ब्याव है कदे? ओपे इने ब्याव हवारे वे ने ओपे महीनो पसे आवां तो कहूँ होई। आ तो दुख रे मों तो मर जाई। इने वास्ते पूछों तो खरी। भीमजी हेलो कियो, बाई ऊभी रे। के बोलो सा। के विरद बाई रे बारणे 100 दिन आडा चार। थारे के कितना दिन आडा है? 4 दिन। हैं? 4 दिन। कह्यो कि विरद बाई रे बारणे 100 दिन आडा चार। भीमजी के मिलसी जिण मजब रो, जिण दिन करसूं त्यार। तो चिंता मत कर, 4 दिन है तो मैं 4 दिन रे मोय पासा पूगूं और कोशिश करो पूगणे री। अब भीमजी है जको रवाने होण ढूका, अण देखियो रे, ओपो ने तो पूछियो, ओपे जवाब दियो। और ओपे और नाम ही को पूछियो नी के है कुण, कठे रा है, नाम कहूँ है। एन उण करमां हेलो कियो, भाई ऊभा तो रो, बोलो, नाम कहूँ है थोरो? कह्यो के राज कटारा राजवी कोई है थोरो नाम, हिमाले दिशा हालिया कियो थोरो गांव। हे राजवी, आपरो नाम कई है? और आप हिमाले हमें रवाने तो होया हो, पर थोरो गांव कियो है? जणो भीमजी जवाब दे के पिंड राजा रे उपन्या नरपत भीमो नाम, हिमाले दिशा हालिया गढ़ हस्तिनापुर गांव। और वा राजी हुई, ओ पांडव, मारा तो आज भाग जागा। ए सत्यवादी है, ए सत रा जीव है, लेखे रा जीव है, ए जरूर पासा आई। अब यूं करन भीमजी पूछ्यो, भाई थारो ही पतो बता दे। किया सेठ री डीकरी कोई है थारो नाम, किया सेठ री डीकरी कोई है थारो नाम, करसूं थारे कोंसळी पसे रूड़ो करसी राम। भाई मैं थारे कोंसळी तो लेन आऊं, पण आऊं किणे घरे? थारो पतो बता, एड्रेस बता। जण वा बोली कि सा सेठ री डीकरी धर्मो मारो नाम, सा सेठ री डीकरी धर्मो मारो नाम, अर शाहपुरा में सासरो न रत्नावटी है गांव। अब मैं करमो ही, पर आप जैड़ा भाई पान मैं धर्मो हुई, मारो नाम धर्मो है। और रत्नावटी में मारो, शाहपुरे में सासरो है और वही रत्नावटी मारो गांव है। भीमजी कहे, ठीक है, चौथे दिन मैं थारे हाजिर हो जाऊं। और भीमजी उठूं रवाने वे, बेवतो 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 आपरी माँ ने जान कह्यो, माँ, आज मैं भले एक उपाधि कर ली। माता कुंता कह्यो, अरे कटे थूं कोई हुगलो काम करन आयो होई? के हुगलो करो के हकरो करो माँ, एक मैं धर्म बहन करी परी। अरे माँ बैठी होने कह्यो, अरे भीमे रे मुंडे रे मो गुड़ली डली दो, गुड़ लो। आज जिंदगी रे मो भीमे पहलो ही मने बढ़िया काम, बढ़िया हमासार हुणाया। जणो माता कुंता है जको भीमजी रे मुंडे में गुड़ली डली रो नाम लियो। भीमजी के माँ एड़ो तो मोटो काम को गया, अरे तैं कियो है? तो माता कहूँ के पांडव पांच जन्मिया, पुत्री पेट नहीं आई, अरे भली करी थे भीम पुत्री कान हुणाई। हे भीम, मैं पुत्र तो जाया, पर पुत्री है जको मारे पेट नहीं आई। पर थे आज भली विसारी, थे कमो कम पेट तो नहीं आई, पण कान तो हुणाई है। धर्म री सही, पण बेटी तो थे बणाई है मारे। अब आपे जको पासो हालणो पड़ी। भीमजी पूरी पूरी बात बतावे के उणे इयो इयो आपरे जको देराणी जेठाणी रे हाथे पाणी लेवण वास्ते आई। बीजरूड़ी तो हैंग हंसती खेलती, बोरा मुंडा है जको यो खिले हा। और वा एक करमो ही जकी वा उदास ही, जणो मैं मारे हाथ रे डोरो बंधा दियो। माता कहे के पर उपकारी पांडवां वलण करो इण वार, पर उपकारी पांडवां वलण करो इण वार, दाखल वो दरबार में लेवो वस्तु हजार। हे पांडवां, पासा हसनापुर हालो, और ओ काम तो जाता जाता करो ही परो। एक मायरो अपने हाथों भरीजी तो बड़ो ही शुभ काम है। एन अठूं जको पासा हालो। ए आप जणो पासा हसनापुर हमें रवाने होण ढूका है। और सहदेव जी कह्यो, मैं थोने पहला ही कह्यो, अपने एक बार पासो आणो पड़ी, देखो, देखो, पासो आणो पड़्यो कि नहीं पड़्यो? बीजोड़ा हैंग हस्या, वाह रे सहदेव वाह, थोरो वसन तो झूठो जावे ही कोनी हो, एन थोरो वसन झूठो नहीं जावे। अबे जको पांडवों उण धर्मों रे मायरे री तैयारियों करे है और केड़ी केड़ी वस्तुओं ले है के मोती लेवो घण मोल रा, मोती लेवो घण मोल रा, हीरा लेवो अपार, अरे रोकड़ लेवो भर कुंजरा, लेवो चिंतामणि स्यार। अर भळे आप जणो कपड़ो लियो है के साव जरी रा सावटा, दुपटा जरी दुसाल, खेम खाब रा कापड़ा, रेशमिया रुमाल, मद सुरंगी मोळियों, पाग मदीना पूर, सके हीरावळ कोंबळां जाणो अवस जरूर। इण गणती रा ओरणा और दकणी रा सीर, मद सकीना मोळिया, पाग मदीना पूर। अर नाना प्रकार री, भांत भांत प्रकार री वस्तुओं लेणी शुरू करी है। और मायरे री जको पोटकिया बांधी है, अन बे रवाने होण ढूका न द्रौपदा जी कह्यो के म्हारे ही बगस बारे लाणो पड़ी और म्हारे ही बगस में कोई चीज है, आज धर्मो ने वा जको मोमेरे में देवां। अर कह्यो रे द्रौपदा जी, आपरे बगसे रे मों कऊं है? द्रौपदा जी कहे के 100 गज दंती सूड़लो, ये टकावळ हार, अरे धर्मो कारण द्रौपदा सौंप दियो सिणगार। 100 गज दंती सूड़लो, ये टकावळ हार, धर्मो कारण द्रौपदा सौंप दियो सिणगार। 100 गज दंती सूड़लो और ये टकावळ हार। अन द्रौपदा जी आपरे जको वो मों हणगार पड़्यो जको बारे लायो के ओ ई मैं आप जणो धर्मो ने मोमेरे में देवां। कुंता जी के बगसो तो म्हारो ही बारे लाओ और म्हारे ही बगसे में कुछ सामग्रियों है। कह्यो माता जी, थोरे बगसे रे मों कऊं है? के पांडु राजा जद परणिया राजा भोज रे दरबार, दियो कुंती ने दायजो हद चिंतामणि हार। पांडु राजा जद परणिया भोज रे दरबार, दियो कुंती ने दायजो हद चिंतामणि हार। आ राजा पांडु, राजा भोज रे दरबार तोरण बांध्यो, अर उठे जको मने दायजो दियो, एक चिंतामणि हार दियो, वो ही करमो रे मोमेरे मों लेन जावां। अब सुभद्रा जी के म्हारी बक्से में कांई है, कऊं है? तो वे कहे के राधा कोंकण रीझ ने संवरी नणद सड़ंत, राधा कोंकण रीझ ने संवरी नणद सड़ंत, सो सत कारण सोदरा धर्मो हित में दंत। सुभद्रा जी के, ओ ई है जको मैं कोंकण है जको धर्मो रे मोमेरे में देऊं। आ सब मोमेरे री तैयारियों करी है, हैंग आपो आपरे बेशकीमती वस्तु ही जिकी धर्मो रे कारण ले ली। अर हाथियों रे होदे अन उठूं रवाने होण ढूका है। हरमल सड़िया हाथिये तोप जंजीरों तीर, अरे भळहळ भाळा भळकिया न खळहळ समके बीज। हरमल सड़िया हाथिये तोप जंजीरों तीर, भळहळ भाळा भळकिया खळहळ समके बीज। अर आ आवाज ठेठ रत्नावटी नगरी में पूगी है। अन बिजोड़ा रा हैंगों रे मोमेरा आया। उण धर्मो रे मोमेरो हाल तक आयो कोनी। धर्मो रे मोमेरो नी आयो, जण बिजोड़ी तो भाई गीत गावे, हैंग राजी खुशी नवा कपड़ा पहरिया, आपरे पीरियों ने वधावण वास्ते जावे। और धर्मो ने कुणी कही नी भाई, थूं ई म्हारे भेळी आव री, म्हारे पीरियों ने वधावण गीत गाओ। नोम ही नी ले। आ धर्मो ऊपर महल रे मों बैठी हुए, आंखों भेळी करे तो नींद नी आवे, जागती बैठी आंखों रे मों पाणी नी थंबे, और विरोळी करे के म्हारे भाई आई के नी आई, म्हारे भाई आई के नी आई, आई तो पक्का, पण जे आया क्यों नी? बिजोड़ा रे हैंगों रे मोमेरा हमें रात रा आया है और म्हारे हाल तक मोमेरो नी आयो। और बे दिन री बदवाणी रवाने होया। अबे जको बा धर्मो ऊंसी सड़े नीसी उतरे, जोवे पांडवों री बाट। अरे अजे पांडव नहीं आविया, नींद न आवे खाट। बीजा मोमेरा आविया, धर्मो धरे नहीं धीर। अजे पांडव नहीं आविया, नैणों नी ठंबे नीर। पांडव रत्नावटी आविया, कीनी फड़ंद दस्तूर। अरे हरख वधावा हो रया, फड़दों सूंपी स्यार। अठीने तो पांडव रत्नावटी नगरी रे मों बड़िया है। और भीम जी ए बेशकीमती अन बे पोमसा ले ले, अन कोई पीपल ने, अन वड़लों ने, अन झाड़कों ने ओढ़ावे, ओढ़ावणा हरू किया, फेंकणा हरू किया। उण समय रे मों धर्मराज युधिष्ठिर के भीम, ओ अहंकार, अहंकार आपां ने शोभा नी दे। और अहंकार है मिनख ने लेन डूबे। कह्यो कि अभिमान से जात है राज तेज और वंश, तीनों ताला दे गया रावण कौरव कंस। हे भीमसेन, थोने ठा है, अहंकार कियो जका एक ही इण धरती रे माथे कोई रिया नी। और आप अहंकार मत करो, म्हारी बात ने मानो। और यूं करन वे जको पांडव उण वा वाड़िये में पूगा है और धर्मो ने ठा पड़्यो, ओ हो, म्हारे ही भाई हमें आया और कणी हमासार किया के धर्मों रे मायरो लेन आया। कुण आया? पांडव आया। कहे, अरे पांडवों रे धर्मेलो धर्मो, के इण बात रो तो मने ठा कोनी, पांडव धर्मों रे मामेरो लेन जरूर आया। एन धर्मों तक हमासार पूगा, धर्मों फटाफट बा वदावे री थाली तैयार करी और थाली तैयार कर कंकु लियो है, ले परा ने जको बीरां ने भाइयों ने वदावण वास्ते धम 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 महलों नीसा उतरिया। और सब आपरे देराणियों ने, जेठाणियों ने, नणदों ने, सासू माँ ने, अड़ोस पड़ोस में ही जगह हेंगों ने कह्यो, मारे भाई आया, हालो वदावण हालो। वे ही कह्यो, रे ओपे तो हेलो को कियो नी, आ ओपने हेलो करे। हालो भाई, इने हाथे हालो, इने भाइयों ने वदान आओ। अब ज्यों ही वदावण वास्ते रवाने होण ढूका न बे आप जाणो गनातों में रोळो करे गावे के भीमे रे, अरे भीमे रे जको इतो मोटो पेट, जीमो किता मण रोटियों। अरे थे जको इतो मोटो पेट लियोड़ो तो कितो खाणो खाओ, जीमो कतरी जेठ राज रसोड़े। आवे जको बताओ तो खरी, रोटियों कितनी खाओ राज रसोड़े री? और अण धर्मो जा परा न मुंडे आडे हाथ दियो, भाइयों, मारे भाइयों ने एड़ा है जको बोल मत बोलो। आज मारे भाइयों ने तो थे एड़ा गीत गाओ, आज बाई रे बीरो आवियो ने आज मोटो आंबो मोरियो, एड़ा गाओ। तो वे सब आप जाणो ए मीठा मीठा गीतड़ा गावणा शुरू किया है। अर वे आंबो मोरण वालो गीत गावणो शुरू कियो। भीमजी देखियो, ओ कांई करे। भीमजी दौड़्या और बीजोड़ों ने के नहीं भीमजी ओळखे नहीं, आपरी बहन धर्मों ने ओळखे। अन मुंडे आडो हाथ दियो, रे बाई तू बोली रे, बोली रे, ए गीत मोने नहीं फाबे, ए गीत मोने नहीं शोभे, मोहूं थोड़ा मोटा पड़े गीत। मैं आंबो कहीं नहीं मोरियो, मैं तो एक छोटो सो काम कियो। तो कह्यो के बाई एड़ा बिड़द मत बोल, म्हे साध कहीजों श्याम रा। बाई एड़ा बिड़द मत बोल, म्हे साध कहीजों श्याम रा, अर थे बात कीनी अणतोल, म्हे आंबो नहीं मोरियो। आ तो अणतोल बात करी है, म्हे कोई आंबो थोड़ो ही मोरियो, और म्हे कोई एड़ो मोटो काम कहीं नहीं कीनो, बाई एड़ा बिड़द मोने नहीं साजे, और मैं तो भगवान रा दास हूँ। और आंबो कदी मोरियो, मैं थने बताऊं। कह्यो, के रीझिया था राम घर दशरथ जी रे जन्मिया, के रीझिया था राम घर दशरथ जी रे जन्मिया, अरे नरहर धरियो नाम जिण दिन आंबो मोरियो। भगवान श्री राम अयोध्या रा राजा दशरथ जी रे घरे माता कौशल्या रे गर्भ में जन्म लियो और उण दिन आंबो मोरियो। और के पसे आंबो कदी मोरियो? के तो खीजिया था राम और जाय लंकापति घेरियो, अरे कर सीता रो शुद्ध काज मोटो आंबो जिण दिन मोरियो। के तो भगवान रामचंद्र जी खीजिया है री बळिया था और लंकापति ने घेरियो और सीता रो काम सार, अर उण दिन है जको मोटो आंबो मोरियो, म्हे कोई आंबो थोड़ी मोरियो। के तो उण दिन आंबो मोरियो, मथुरा जी में जन्मियो यदुराय। अरे उण दिन आंबो मोरियो, आज म्हे एड़ो मोटो काम कहीं नहीं कीनो बाई, एड़ा बोल मने मत बोल। अरे जको भीमजी उण बाई ने शांति रखाई है। और बे तो कह रहे तो इता हेठा मिनख है, इता बड़ा सती है, एड़ा हकरा गाना गाओ तो ही है कि मोने इता मोटा बोल मत बोलो। ये तो बिल्कुल नैना बणे न रे, वो के नैनो बण जा नौनगा राई में तू बीस, उणसूं नैनो बीस मिले जद मिले जगदीश। यानी अण संसार रे मां निवण सबों बड़ी है। निवण बड़ी संसार में, ना नमे सो नीच। अरे निवे नदी रो रूंखड़ो, वो रेवे नदी रे बीच। अब जाने जको हेंगों पहला भीमजी ने वधावण ढूका। भीमजी के भाई कऊं करो? के थोने वधाओ। अरे वधाओ थारे मोटोड़े भाइयों ने। मारे मोटोड़ा भाई कुण थे? अरे मैं तो खाली डोरो ही बंधावण में हूँ, बीजो ओपोणे कने कहीं नहीं है। ओ मायरो भरणिया भरे, ओपे तो खाली ओ डोरो ही बंधायो है। हाल मैं थने बताऊं किने वधावणा। जणो है जको भीमजी धर्मराज युधिष्ठिर रे धके बाई धर्मो ने ले जान कह्यो, बाई, ए मोरे हेंग भाइयों में मोटा है, पाटवी है, चक्रवर्ती सम्राट, ओने है जको हेंगों पहला वधाओ। के पहला बाई जेठल ने बधाए, पांच भाइयों में जेठल पाटवी। जाणिया था एकण सार, हाँ, एकण सार सासा सिमरण जो साजिया। मोरे कदी भाइयों रे मों भेद नी जाण्यो, ओने है जको थे हेंगों पहला बधाओ। अब पसे बाई अर्जुन ने बधाओ। भीमजी कहे, मने तो मारो तो तू नी बधाओ तो हाले। पसे बाई अर्जुन ने बधाए, अर्जुन कहीजे मोरे में बोणावली, मोरे भाइयों रे मों बोणावली अर्जुन हेंगों बड़ा है। और धनुष बाण लियो हाथ, बड़े घरों में तोरण बांधिया। अबे जको ओने वधाओ पसे, पसे अर्जुन जी ने वधाया। पसे बाई सहदेव ने वधाए, चार जुगों रा सहदेव जूत गी। और बिन पूछ्यो नहीं बात बताए, ए वगर पूछ्यो कदी बात नहीं बतावता। चाहे भले ही मौत माथे क्यों नहीं आई, पर वगर पूछ्ये नहीं बतावे, ओने वधाओ। पसे बाई नुकळे ने वधाए, ए नुकळो माजी रे लाडको, और रमिया पीपळी डाळ, भूख तृष्णा नुकळे भोगवी। पसे एण नुकळे ने वधाए, ओ माजी रे हेंगूं लाडको है। और कौरवां रे हाथे ए खेल खेलता, ए 6 महीना रा भाता टेरोड़ा रह गया, रोटी को खादी नी, घरे आन बात को करी नी, ए मारे लाडका भाई हेंगो, ओने थे वधाओ। और भाइयों ने वधान कह्यो, भीमसेन ने कह्यो, आपने वधाओ। अरे मने नी वधावणो, ओने वधाया जको मोबे तो अपणो वधावणो वेगियो। पसे माता कुंता ने वधाए, पसे माता कुंता ने वधाए, ओदर जिणों रे उपन्या, अरे मंत्र तणो परियोण, पांचों देवों री कीनी पूजना। इण मां ने जको आप थे वधाओ। माता कुंता ने वधाया है। और पसे जको बैठा है उठे मायरो भरणी जगह बैठा हेंग भेळा होया के भाई मायरो तो भरो पण मारे बहनोई जी ने हेलो करो। मारे बहनोई जी कठे, बोने मारे कने बैठाओ, मैं हमासार पूछो और बोरे कने बेन पसे मैं मायरो भरो। इयो कोई मायरो थोड़ी भरीजे। और बहनोई ने तो आप जाणो बे कठी पकवान निकाल्या, भोजन रसोई घर रे उठे चौकीदार कुत्ता हाकड़ने राखोड़ा, क्योंकि अनपढ़ आदमी आ, गरीब आ। हेलो कियो रे हालो, थोरे जको बे मोमेरो लेन हारी आया, थोने बुलावे। कह्यो कपड़ा एड़ा के वे जड़े ही रड़िए थे, हालो। अण देखियो आपने उठे नंगवास दिवास थे बुलायो होई, हालो। बैठा कने पूछ्यो हले के आपरो कऊं नाम है बेनू जी? और थे तो बोलो ही कोनी, रोमा सोमा करने को आया नहीं, हेठा बो। एन उठे जको बे सेठ जी होंगीज गया, क्योंकि वे बोल्या कि नेमो कहीजे मारो नाम, पेट भरूं पुटाकड़े। आ बात करी पांडवे कहे, बेनू जी, इयो मत बोलो हमें। अबे जको पुटाकड़े पेट वाली बातों कही, देखो ये हाथी दिए हो, एक हाथी, घोड़ा ने एक थोरे। उण देखियो और कहूँ ध्यान राखणो है। अरे ध्यान नहीं राखणो, आज वे थोरे है, थे चिंता मत करो, ए थोने दिया है। एड़ा बोल मत बोलणा, 100-100 रे गांव रा कहीजो राजवी है, 100 गांव थोरे पट्टे लिख दिया। और थे चिंता मत करो, आज हूँ है जको बे बातों छोड़ दीजो। उठे पांडवों जोरदार है जको मायरो भरियो है। एन बीजोड़ा मायरा हैंग फीका लागण ढूका, क्योंकि पांडवों रो मायरो तो अणगणती रो। आप जाणो, भगवान श्री कृष्ण नैनी बाई रो भात भरियो तो वो 56 करोड़ रो कीमती हो, और भगवान ऊपर भले मोरों वराई जणो वो 99 करोड़ रो होयो, पर वो ही हद में हो, और पांडवों रो मोमेरो है जको बेहद रे में भर दियो। और भगवान इंद्रदेव ने अर्जुन जी आराधना करी, हे इंद्र भगवान, आप कह्यो कदी कोम पड़े जणो मने याद कर लीजो, आज मारे कोम है। आज इंद्र से आराध, आज मोमेरे पधारजो, चढ़ आयो अमरेश घर घर माणक घेरिया। इंद्र भगवान वरसात करणी शुरू करी, अणगणती रा माणक मोती री वरसात करी है, जको गांव रे मां लीला ही लहर कर दिया। अर उठे जको पांडवे मायरो भरियो है अणमाप, हद बेहद से ऊपरे, अर स्वर्ग सिधाया आप हिमालय देश वे हालिया। पांडव मायरो बीजो भरियो है और वारे कनो सेवा साकरी कहीं कराई नहीं है और वे उठो रोमा सोमा कर एन सीधा ही हिमालय देश है जको रवाने हो गया। कह्यो के मुख से भजो नी भगवान, माला फेरो हरि रे नोम री। अरे होळे होळे हालो नी जग रे मोय, हंसे हंसे ने मीठो बोलणो। पांडव प्रथम देव, बीजा मरतु लोकों रा मानवी। अरे गुण सतियों वाला गावजो, गळ जाई फुलड़ा ने रह जाई वासना। और पांडव है जको हिमालय में रवाना होया, और इण प्रकार रो हिमालय होयो, एड़ो मायरो भरियो और खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात, वो वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो, क्योंकि एड़ी बातों आपने SPG Marwari YouTube channel रे माध्यम हूँ आपने हरमेश सुणाया करूँ। और आप बड़े प्रेम रे हाथे सुणो और एड़ी कोई कथा अर्थावणी और कोई आप सुणनी चाहो तो आप कमेंट करन जरूर बता दीजो और कोशिश करोला आपने सही तरीके हूँ सुणावणे री। आ बात आपने दो भागों में सुणाई और दूसरो भागो, पहलो भाग आप नहीं सुण्यो है तो इणी चैनल माथे जा आप देख लीजो, वीडियो एंड स्क्रीन माथे लागोड़ो और आई बटन रे मो इणी लिंक भी दियोड़ी, आप जरूर देख लीजो। तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और वीडियो ने लाइक शेयर कर दीजो और इंस्टाग्राम माथे तो फॉलो जरूर कर लीजो। मिलोला अगले वीडियो में, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।